है, इब तक या बाहर कोनी लिकड़ी सै। माँ, फेर के थोड़े काम है, जद की लागे खड़ी हूँ, बेली थोड़ी बैठी हूँ। बेरा कोनी कै घंटे हो गए, जब भी बाहरी काढ़ै थी भीतर कै, बाहर का काढ़ै सै, हम खेत में जाके आगी। फिर तम गए और आए हो, तमने के कर दिया, हैं? अरे इसने ले जाण की ओड़ै के जरूरत थी? थोड़ा घणा काम करवा दे रे मन्नै। या क्यों काम करवा देगी? थारा के बनेगा फिर? थारा तो या छोरी लड़का आंख्यां में कुणक की ढाळ, अक मेरे गेल गेल क्यूकर रहवै सै? तेरा फायदा खातर कहवां माँ, म्हारे गेल लागी रहेगी, काम किमे सीखेगी, अगले घर गाळी कोनी दुआवेगी। न्यू क्यूकर मेरी बेटी नै कोई गाळ दे देगा, मुंह ना फोड़ दूं। क्यां तै? किस किस के मुंह फोड़ेगी तू? काम तो करवाओगे अगले। पहला तो घर क्यां के फोड़ांगे, जो फालतू बकवास करण लाग रहा है। देख ले, किस तरियां तर तर जबान चालै, न्यू कोनी देखदी, तेरे तै बड्डी सूं मैं। तो फिर भाभी गाळ बकेगी के मन्नै इब? गाळ कौन सी दे दी मन्नै? तो कह तो है के खाओगी, तो मतलब यो है तन्नै बक दी। अरे के जुलम हो गया? हे भगवान, बेरा नी इस घर में कद सुलटे लागेंगे। क्यों? क्यों के? सब दिन अकेले अकेले हांडे जावै, काम कोनी कर सकती थोड़ा घणा? ओहो, काम खातर रोळा हो रहा है तो। काम नै देख के तो झिझक सै। बेबे, काम कर लिया करे, इसनै तो बेड बिठा दिया करो और काम तम खुद कर लिया करो, फिर तो ठीक रहेगा। बेड आली कौन सी बात है? एक तो वा ओड़ै घरां जा बैठी, या दोनों हांडे जा बाहर, मैं कल्ली काम लागी रहूं, क्यों? हांडण नै मेरी माँ के राजनीति में है, बकवास करने की जरूरत नहीं है, घर तक सीमित रह ले। ठीक सै, तो मैं तो कहण की टाल कर दूंगी। आज कहंदी भूंडी लागूं, कदे न कदे काला मुंह कराओगे नी, आपे समझ में आ जाएगी। मेरी छोरी बाजेगी, हैं? अब बेशरम है, के कहण लाग रही है? इस घर की इज्जत है या? और पहले खुद के संस्कार देख, इस कानी पाछै आंगळी ठाइए। ठीक सै भी माँ, मैं तो कहण की टाल कर दूंगी। के कहणा है, जिसी सीखेगी उसी कर लेगी। भाभी, बोलण तै पहला सोच तो लिया कर, के बोलण लाग रही है। तो के गलत बोलूं? सब दिन फोन में टक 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 लागी रहवै। तो फोन चलाणे खातर होंदे होंगे, आ फोन धरण खातर हो, हैं? और ना तेरे बाप नै ल्याके दे राख्या, झिकण लाग रही। तो फिर मेरे तै क्यां तै रोक्या करै? दो घड़ी शाम नै देख्या करूं फोन मैं जद। काम कर लिया कर, रात नै 12 बजे तक तू फोन देखी जाओगी, फिर सवेरे 8 बजे उठेगी, काम कौन करेगा? हाँ, हाँ, मैं तो इस घर में काम करण खातर ल्या राखी हूँ। न्यू करियो, तेरी बेबे नै ब्याहवै नी, जे एक दो नौकर गेले भेज दियो, ताकि इसनै भी काम ना करना पड़े। इसा बढ़िया रईस खानदान में ब्याहूंगा अपणी भाण नै, कदे घणी स्याणी बणदी हो नै। अच्छा? हाँ। कितना कराई सै, कितने भी नौकरी पेशा आळा का ब्याह दिए, काम करके फेर भी खाणा पड़ेगा। बैठ्या नै बेड पे कोई कोनी देंदा। ठीक सै, खुद तो इतने बड़े बड़े सपने देखो। चल, मेरे तो सिर में दर्द हो रहा है, इसकी बै बै खत्म कोनी हो 24 घंटे। फिर खुद क्यों नहीं लाग्या तू नौकरी? मन्नै भी समस्या तै छुटकारा मिल जा रे। कोनी लगता नौकरी, चल कर ले काम। ले काम, मन्नै ही करणा होगा। आवे जो सा सुणा जैसे, बेरा नी किस नरक में ब्याह दी मेरे बाप नै, कितना ही कर लियो उतना ही थोड़ा। अरे ओ, नहा धो के पैंट बाबू बन के किन्नै चाल पड़्या? सीएससी सेंटर पर जाऊंगा। सीएससी सेंटर नै तो जाण दे, वो तेरे मामा का फोन आया था, उसकी बात हुई होंगी, जा उस बहू नै लिया। तू नू बता बाबू, वा के मेरे तै पूछ के गई थी जो मैं उसनै ले आऊं? फिर वा पूछ के नहीं जा तो ल्यावै ही कोनी के, तन्नै घर कोनी बसाणा? वा घर बसाण आळी होंदी ना बाबू, तो नू पां ठा के कोनी जावै। अर अगली नै फोन पर बेरा के कही है, मैं तो कोर्ट में मिलूंगी, तलाक लेऊंगी। कोर्ट में मिलांगे आपां। बेटा, तेरी माँ का कहे में चालेगा ना, तो ये काम भी हो जाएंगे, कोर्ट कचेड़ी भी देखणी पड़ जाएंगी। मान जा, या रांड बसण कोनी देगी तेरा। मेरी माँ की गलती कोनी बाबू, अगली में घमंड बेरा कितना है। मन्नै उसती कही थी, मखा घर में छोटी मोटी कह्या सुणी होया करै है। अगली नू कह है, मैं नू कोनी रहूं आड़ै दाब में। इब नू बता दे, मैं उसके हाथ पैर जोड़ूं के इब? बाबू नै समझा उसके तू, वा तो नू कह सै तू बोल्या छोटी मोटी बात हो ज्या सै घर में, तू समझावै सै उसनै। अरे तू खुद तो समझ ले, छोटी मोटी बात हो जाया करै, उन बातां की ओड बात नहीं करे करै सैं। तू उरै किमें कर लेंदी, घरां जाण आळा कौन सा सॉल्यूशन था यो, मन्नै तो बता दे। अरे उरै जाके किमें न्यारे फैसले होंगे के? या बैठी, मैं तो ओट ली ना सारी उम्र, सांपां की माँ सै या असली, मान लिए तू इसनै। अरे कदे मन्नै परिवार गेली बोल के कोनी चालण दिया, सदा ए पाड़म टूटम राखी। या तो तामी ब्याह है ना जिद हाथ पैर जोड़ के मुश्किल तै परिवार इकट्ठा करया सै, अर फेर वही लक्षण दिखाई दिए। ये बहुआं गेली कुचलनी कर दी, एक नै उड़ै बिठा दी, एक नै आड़ै दुखी राखै सै। इस छोरी का रिश्ता करके सांझ पहले आ दूं, फिर या रांड कोनी करण दे। देख बाबू, मन्नै कोनी बेरा इन बातां का, मन्नै जाणा सीएससी सेंटर पर अर फार्म भर के आणा है। अर बाबू की बात कोनी माननी? देखांगे, सोचांगे के करांगे। देखांगे। अरे जा आ, अर मान ले, मेरी मानैगा ना तो घर बस जाएगा, नहीं न्यू ही हांडैगा दुखी होंदा। जमा बेशरम है छोरी, तन्नै न्यू कोनी दिखदी मैं पढ़ रही हूँ, ठा कोनी सकदी? पड़गी तो मैं के करूं, आगे देख के चाल्या कर, इसमें भी मेरा कसूर है के? सब दिन इस फोन में बड़ी रहवे नी, अच्छी बात कोनी। तेरी माँ के सिखाए ना चाले, ठीक सै नी? मेरी माँ सिखावे के मन्ने सारे दिन फोन में बड़, मेरा जी करे है ना जब चलाऊं हूँ मैं, ठीक सै? फिर के तेरे इस फोन में? थोड़ा घणा काम धंधा करने सीख ले। भाभी, मेरी मर्जी है, मेरा फोन, मैं कुछ भी करूं। माँ बाप नी न्यू कहे जाए करे, मेरी छोरी ने काम करने की जरूरत कोनी। फिर आप में भी अक्कल होनी चाहिए, सारे काम आने चाहिए, करो ची ना करो। मैं करदी कोनी, लेकिन आवे है मन्ने सारे काम। अच्छा, जा फिर तेल ल्या चग्गे, मालिश कर इस पैर के। यो कोई काम ना है, काम ना है यो, मैं कोनी ल्याऊं। तो काम कौन सा है, न्यू तो बता दे। मैं क्यों करूँ तेरी मालिश है, नौकर लाग रही हूँ, कर ले अपनी। एक बात बता, मैं सारी हाण थारा काम करूँ, मैं के नौकर हूँ थारे घर की? हाँ तो ब्याह के ल्या राखी है इस घर में, और इस घर की बहू है तू, काम नहीं करेगी तो और कौन करेगा? अच्छा, एक बात बता, क्यां खातर पढ़े है तू? हैं? जो तन्ने नॉलेज ए कोनी। नौकरी लागण खातर पढ़ूं हूँ। नौकरी न्यूए कोनी मिलदी, संस्कार भी होने चाहिए। संस्कारां तै नौकरी ना मिल्या करे, ठीक सै? तेरे में घणे संस्कार थे, तन्ने मिल गई होगी फेर। ठीक सै, तेरे गेल तो माथा मारना बेकार है। क्यों, तन्ने तो मेरी बात कोई समझ में कोनी आवे, कड़वी लागे सारी बात। तो क्यों मेरे धोरै बैठी है माथा मारण ने? कोन्या बैठ के राजी मैं। हाँ, ये तो तेरा पैर टूट रहा था, इसके जोर जोर तै भाजदी चालण लाग रही है। पैरां का जमा नाश हो गया, सारे पैर पाट गए। चप्पल और दो। इन एडियां का मैल तारे, भीतरला का मैल तार ले तू तेरा। क्यों? मेरे भीतरला में के सै? बस सारी पूछण ना तू रहण दे। वो छोरे नै तो कह दे, वो बहू नै लिया होगा, वो उड़े बैठी सै, अर लोग दो बात बणाऊं। इस गांव में तो मैं भी रहूं, मेरे आगे तो कोई दो बात बनानिया कोनी। तन्ने क्यूकर कह हैं लोग, न्यू बता दे मन्ने। लोगां नै बेरा सै, शेर के सिर में लाठी कुण मारे था, बेरा कहंदी रांड घुलेगी आगे तै। फिर शेर बण ना तू, गादड़ क्यों बणे? अर लोगां की घर की ल्या मेरे पै पूछ ले, ल्या मैं बताऊं, सबके घरां में न्यूए चाले है, बस कोई गांदा कोनी, अर तू गाया हुआ सै सबके आगे। मैं तो गादड़ उसे दिन बन गया था जिस दिन तू आ गई थी मेरे। मैं तो किते सींग मार दी ने, साची कहणिया भूंडा लाग्या करे सै। घणी साची कहण नै तो रहण दे। अरे इस छोरी के बारे में सोच ले, उस बिचौलिए का फोन आया था, आगले आपके छोरे नै ब्याहेंगे, कितने दिन बाट देखेंगे। देख, दो बार आगली मौका दे लिया, दोनों बार तू नाट गी, बोली हमने तो इब्बे करणा है कोनी। ना बेइज्जती करावे, अर रिश्ता कर दिया इस छोरी का। रिश्ता करेगा मेरा भाई, ठीक सै, अर मैं नाटगी तो नाट ए गई, क्यां खातर पाछे पाछे हांडे उनके, के कमी मेरी छोरी में? अरे तो तेरे भाई नै पूछ के जामी थी के, हम ही मर गए के, वो क्यूकर करेगा रिश्ता? मरण की के बात हुई, जो तेरे काम सै ना वे कर ले, रिश्ता तो वो ही करेगा, अच्छा घर बार देख के नै। हमने अच्छा घर बारां का ही कोनी बेरा के। आज लग कोई ढंग का काम करया है, कोई रिश्तेदारी बरण सिर की टोही है, इसी ए टोह के मेरी छोरी नै डोब देगा तू? अरे रिश्तेदारियां में के कमी सै, रांड तन्ने बरतणी कोनी आवे रिश्तेदारी। तू नू बता, बहुआं में कमी कोनी, कमी सै तेरे में, तू कोनी टिकण दे, सारी अनार राखे सै उनके। फिर एक काम कर लियो, मेरे घेटी में गूठा दे दियो, थारा भी पैंडा छूट जाएगा अर मेरा भी। अर मेरी बात सुन ले, नू मैं मेरी छोरी की रांद काटण कोन्या दूं। अर रही बात उस बवासा की, तो आपे झोला झंडी ठा के गई थी, आप आ जाएगी यो घर पड़्या, तेरी सलाह की जरूरत कोन्या। एक हाथ ते ताली कोनी बाजे करे सै, मेरी बात सुन, वा तो बिकगी, तू घुली होगी जिदे गई सै, तू कह देगी छोटा बाप की हो जाएगी के, छोरा का घर बस जाएगा दाऊ, आराम ते टिक ले। अर रही बात मरण आली, इस आराम ते तो कोनी मरे तू। मैं घेटी में गूठा देगी, मन्ने जेल में जाणा सै के बुढ़ापा में? आई सै। आ रही हूँ मैं तो, जा तेरा काम सै ना वो कर ले। माननी कोनी तन्ने? मान रही सूं, मन्ने जो सही लगेगा वो ही करूंगी। और इन बाळां पर ध्यान दे ले, सारे खराब हो गए, देख क्यूकर हो रहे सैं। खराब की माँ, झाड़ू मारण लाग गई कल तेज तेज फिर मैं। ले भाई, गर्मी हो रही है। नींबू पानी बना ले। और ही बस, पर हट ले। राम राम। आ क्या कर रही हो? के बात है? मन्ने पूछे सै के बात है? सवेरे का चाल के जा रहा था, इसे लेण जा रहा था के? और के? तू तो गई कोनी, तन्ने छह बार कही। क्यां खातर जाऊं मैं? मन्ने भेजी थी, के कसूर था मेरा? बैग ठा के गई थी, तो आप ही आपे जाती, तन्ने के जरूरत थी जाण की? मन्ने तो जाणा पड़्या, शर्म आला की मरो एक रे, तू तो मुंह ढकी लिकड़ जाएगी। तो तू ले आया सै ना, तो इसके नखरे ओटिए और इसका खर्चा ओटिए, ना तो मेरा छोरा सुणे और ना मैं सुणूं फालतू। के बात बाबू, उड़े तो थम सारी ओटो थे, अक चाल बेटी, तन्ने कोई कुछ ना कहवे, थारी जिम्मेवारी पाई थी मैं। अर इनका मुंह देख ल्यो, इनका तो इब भी बांगा ए मुंह बण रह्या है। मेरा तो न्यूए रहवेगा, तेरे क्यों जोर पड़ रहा है? चली जा राह पड़्या। क्यों चली जाऊं? ब्याही आई थी इस घर में, भाज के ना ल्याई। फिर ब्याही आई थी तो बसा ले सुथरी ढाल, भाजण तै पार ना पड़े। मैं तो बसाए रही हूँ, बसाण दे जब ना। माँ, आंदे सिर पर चढ़ गई इसकै, चा पाणी की तो पूछ ले। कॉफी बना के प्या दूं इसने, कुर्सी पर बिठा दूं, पूछ लूं इस देवी ने, न्यू चाहे है। हमने तो कड़िया ने धोक मरवाणी, फिर ये बोल है नी, सुथरे बोल ले, अच्छी लागेगी, बुढ़ापा में सेवा अच्छी हो जाएगी तेरी। घणी ने सेवा करो, पां धो धो के पियो सो मेरे तो, कसर ए कोन्या। कमी के छोड़ राखी है माँ, टेम पर तन्ने रोटी मिलण लाग रही, और के चाहिए है? नहीं, पां धोण आले काम करे सै के तू? बात तो करे कॉफी की, पाणी की भी पूछी सै आवड़ी ने तै। मैं पूछूंगी इसने पाणी की। क्यां तै, इतनी दूर तै चाल के आई है, और कौन पूछेगा? पड़ोसन आके पूछेगी। ए छोड़ ने, प्यार तै बोल ले, वो ए बहुत है म्हारे खातर तो। मन्ने तो कोई चाह पाणी की जरूरत ना। देख दे इन्ने। चल बेबे भीतर, मैं ले आऊं तेरे खातर चाह बना के। ले जा, आ जा। ले छाती के बिठा ले। यूं ही राखी बंगा उठ, मेरी बात सुन ले। जा इब का कुण सी बहू गेली घुलदी पाएगी? और तेरे तै घुल की, ये बैग ठा की चाल पड़ी ना, एक की इस घर तै लाश ए उठेगी, कै तो मारूंगा और कै मारूंगा तन्ने। या बात ध्यान में राखिए तू। मेरे तो ध्यान में ही सै, और वो तो टेम बतावेगा कौन मरै सै अर मारै सै। कोई बात ना, मन्ने भी टालदी बहुत दिन हो गए, टेम में देखांगे तेरा। माटी कूट दी लठ ने। के बात? मशीनरी खराब भी हो जाया करे, के माटी कूट दी? तेरे लग एक बात बताऊं, जो माणस किसे की नहीं माने ना, वो खुद भी खराब होया करे और दूसरे भी खराब माटी रखा करे। मन्ने न्यू कही थी तेरे बाप लग, किमे पीसे हम दे देंगे और किमे तू रला दे, गाड़ी दुआ दे मन्ने, ये मोटरसाइकिल के करूंगा मैं? ताती लू में साला बंद हो रहा है, ये स्टार्ट कोनी होवे, बता। इसमें मेरे बाप का के दोष है? शिखर दुफारी में क्यों लेके हांडे तू इसने? सारी उम्र का ठेका ले रखा है मेरे बाबू ने। तेरा ठेका ले रखा हमने, हैं? तन्ने के जड़ गाड़ दी? तो चली जाऊं, मोल के ले रखी है के, जो चार दिन रहूंगी फिर चली जाऊंगी, आगे बेच दिए। तो फिर तेरे बाप ने न्यू तो सोचना चाहिए था कि मेरी छोरी सारी उम्र रहोगी उड़ै, तो संच तो इसे दे दूं तो सारी उम्र काम आवे। क्यां खातर? आगे थारी छोरी ब्याहोगे नी, जब देख लूंगी कितनी ठगल ठगल चीज देओगे और सारी उम्र चालेगी कि नी। हम तो अपनी आंख्यां का स्यामी तैयार करवावांगे। सारे तैयार करवाया करे, ठीक सै, सारी उम्र चालण का कोई ठेका कोनी होंदा, के बेरा कद खराब हो जाए। खुद के घर के लक्षण देखे है के दूसरे ने कहण लाग गे। क्यों, म्हारे घर के लक्षण के खराब सै? फालतू नहीं बोलोगी, कूणी बिठा दूंगा। खराब ए सै, कमी के रह रही है? बता, तेरे बाप का हक बणा था के सविता ने ल्याण का? बेचारा ओड़ै जाके उसने ल्याया, तेरा भाई भी ल्या सका था। शर्म तो थारी बाज रही है। वो उनका मैटर है, मेरा मैटर कोन्या है। अच्छा, तेरी माँ रांड डटे जद, सब दिन कसी ए मेरे गेला रखे, सब दिन कसी ए उसके गेला रखे। न्यू कर चाल्या करे के? इधर ना, तू सरी नाड़ फपेड़ दूंगा, 1 मिनट लगेगी। मैं न्यू कहूँ, मेरे गेला पंगा नहीं लेवेगा। के है तू? तने सोची ए कोनी होगी मैं के हूँ। तू एक थोल की सै, वो भी निग्गर लाग जगह ने उठे नहीं गा, मरे जागी। मेरे गेला बकवास करने की तो जरूरत कोनी, दो कट्टे पीसने करने हैं, जे वे करवावे गेला लाग गए तो ठीक है, नहीं तेरा रास्ता नाप ले जागे ना। इन हाथां ने हमेशा जेली गंडासे कसी कसोले ठाए हैं, इब तू अड़े छाज पकड़ाओगी। अच्छा, कितने ठाए हैं तने? वो भी गेला लागे, मन्ने काम करवाना पड़े। ट्यूबवेल चलावे नी, जागा नाका मैं मोड़ू, पाछे रह जा लटकदा तू। पाछे के बहुत काम हो है, कर ले। के काम हो है? सिर्फ टाइम पास करदा हांडे। काढे सै दूसरा में कमी, ल्यार जदी मेरा बाप ने कहवेगा, खुद का बाप का अर माँ का तो बेरा कोनी, किसे सै। हाँ, तू आड़ा कुकर है? हैं? क्यूकर गयो था? आगी। आगी? किस तै पूछ की? मैं तो लेण कोनी गया तने। ब्याही आ रही हूँ मैं इस घर में, किसे तै पूछ के ना आऊं। मेरा जब जी करेगा जब आऊंगी और जब जी करेगा जब जाऊंगी। अच्छा, तो उस टाइम पे क्यां तै कोनी सोची तने या बात है, जिस टाइम झोला ठा की गई, अक तू इस घर में ब्याही आ रही है? इब आगी ना, उस बात की भी सुहाण कोनी के तने? कोनी, जुकर पहला गई थी ना, नुए बैग ठा ले और जा, और कोई रोकणिया कोनी। कोन्या जाऊं, और तू कौन है मने भेजण आला इस घर ते? और म्हारा घर है, और म्हामी कौन पूछण आले? इसका मतलब तो तेरी चाली फिर इस घर में। थारा तो था, ब्याह होए पाछे है ना, बहू का फालतू हो जाया करे घर। और मैं तने बहू ही नहीं मानता जदे। तेरे मानने ते के होवेगा, सात फेरे लेकर आ रही हूँ। तू तो कोर्ट में मिलने की कह थी, चल ना फिर। तो कोर्ट का ही मुंह देखणा चाहवै के? मेरी गेल माथा ते मारै ना। हैं। इब थक हार के आया होगा, नू बता चाय पाणी ल्यावां के रोटी खाओ? ना, तेरे ती देख के तो मेरा और घणा दिमाग खराब हो गया, माथा पाटण नै हो रहा जमा। इब ते चाहे रो ले अर चाहे हांस ले, मेरी या शकल तो सारी जिंदगी देखणी पड़ेगी। अर जब तन्नै तेरी माँ की इतनी मेर आवै थी, तो उसके ऊपर ए लत्तां गेर लेता, जरूरी था ब्याह करणा? अरे मैं तेरा धर दूंगा दो चार, फालतू बोली है तो। क्यों धर देगा? तू क्या बोलण लाग रही है तो? तो मेरी बात तो इतनी भूंडी लागे तन्नै, आ गई होंगी, तेरा बाप ले आया हाथ जोड़ के। अरे इनकी तो इसी तिसी हो रही है, ये कोनी ढंग से रहण देंदे। हाँ, तो इनकी तो इसी तिसी होगी, जो हाथ पैर जोड़ के ले आए। और कोर्ट में भी चली जाऊं, और वो तो भले घर के हम, शर्म आम और थाम ही, थाम हो बेशरम। थाम ही भले घर के। ना। अरे थारै शर्म सा ए कोनी। शर्म तो सारी तेरी माँ के लटके है, म्हारे कोन्या। अरे हम ही तो भतेरे शर्म आले हाँ, समझ में आएगी? रहण दे। तू ही बुरा बैठी है, या भतेरी शर्म कर रखी है, नहीं धक्के मार के काढ दियो रही बे। तू धक्के मार के देख ले, इब लग तो ना गई होंगी कोर्ट में, और फिर थाने के चक्कर काटने पड़ेंगे। पुंजड़ पड़वा लिए मेरा थाने आला पे, जा। पड़वा लिए पुंजड़। मेरी गेल माथा ना मारे, जा अपनी माँ गेल मार ले माथा। अब दो घड़ी जाके आराम करूंगा, मन्नै के बेरा भोई आगे बैठी पाओगी। मन्ने भी नुए सोची थी, अब कोई बात कोनी, चाल पड़ूं, किमे ताकत लागी होगी, पर थम तो इसे के इसे रहोगे, कुत्ते की पूंछ हो, कदे सीधे ही ना होवे। आप वाली नहीं बताया करते, ठीक है? खुद के भीतर झांक के देखो थाम ही किसे हो। तो जा नै, जिस दिन खुद के भीतर झांक लिया ना, उस दिन तो तू और तेरी माँ दूसरे में कमी ए ना काढो। तू पड़ जा आड़ै, मेरा तो दिमाग खराब कर दिया। यो बाबू बेरा नी कड़ै मर के जा रहा है। मन्ने नहीं लागता ये माणस जिंदगी में सुधरेंगे। छोरी, सुणै कोनी है? उरै आ। हाँ बाबू, बोल। किन्ने जा रही थी दोपहर में? ओ, मेरी सहेली के जा रही थी। ये सहेली सहेली हो रही सै, टिक जाए करे। ये भी आदत छोड़ दे, बालक को रह रही तू। तो बाबू, काम सर गई थी, नू थोड़ी गई थी मैं। के काम हो गया तने, बता? कॉलेज में जाना था ना, किताब ल्याऊं थी मैं। कॉलेज में जाण खातर, किताब ल्याण खातर दोपहर में जाणा, और ये फोन हाथ में, यो मन्ने दे। छोड़। बाबू। बाबू, के जरूरत सै तन्ने फोन की? तेरे बिजनेस अटक रहे सै। तो बाबू, यो ल्या के क्या खातर दिया था? काम आवे है इसमें मेरा। यो न्यू को ल्या के दिया था, न्यू गाड़ा में इसमें आंगली मार दी, चाली जा। वो तो मैंने किते किते देख दी, कोन चालू, नू सोचेंगे के देखे है छोरी, जद फोन हाथ में नू। भुंडी को लागे। बाबू, भाई देखी, मेरा फोन खोस लिया। फोन खोस लिया? क्यों? क्यों खोस लिया? तू वकील बन के आया सै के? तेरा भी दो चार लागणे बाकी रह रहे सै। बाबू, मैं पड़न लग रहा बिना ए बात को, बातचीत तो बता, छोरी ने फोन क्या खातर दुआ था? छोरी ने फोन न्यू दिया था कि गाला में न्यू आंगली इसमें मार दी, चाली जा। हैं? भुंडी को लागे? काम करूं थी बाबू मैं, अरे माँ तै बता दूंगी ना, मेरा फोन दे दो। तेरी माँ के बता, कोई शेर सै के बताई दिए, जा तू। फिर लड़ेगी ना थारे से, बेरा पाट जाएगा। अरे उन्हें तो नाश कर रख्या सै, ना तो पिंगरा का बसण दे। फोन दे दे बाबू। जा सै कोनी, दे रख्या फोन, जा घरी। फोन बिना ना जाऊं, भाई क्या देना है? ए, क्यों आड़े गाल में लाई रे तम जुलूस तारने? चल घर ने, मैं लेके आऊं हूं। हाँ, दूंगा तन्ने भी। और जलूस जलूस तो के हो सै, गाल में थारे बैंत कोन मारूंगा मैं। बाबू, मन्ने ना बेरा, फोन दे दे मेरा, मैं जाऊं हूं। घर ना हो ले, और बेकाम में कोई न कोई देखेगा ना, न्यू सोचेगा छोरी की जात सब, ऐसा लागेगा कान के ऊपर। भाई दुआ दिए। एक बात बता दे बाबू, मैं टिकलीबाजी करे बिना मजा कोनी आंदा के? पर मैं टिकली करूं सूं? तो और के घर में रोला है, तू ही करवाओ है। बता क्या खातर फोन खोस्या तने? अगली आपका फोन कुकरे चलाओ छे। अच्छा, फिर तो मतलब सबकी अपनी मन की मर्जी चलेगी, बाबू का तो कोई काम ही कोनी है। काम में कोनी, खेत में जाना, खाद के कट्टे भी लेके जाऊं, उनका हाथ लुआ दो जो। ना, खाद के कट्टे क्या ले जाओ, तन्ने और ले दियो एक फोन और गाल में आड़े बैठ के न्यू चलाण लाग जा। अक्कल तो सही कोनी, शक्ल तो भुंडी सै, बात भी अच्छी कोन करे। अनकी गेर दिए रांड ने। आपे कोनी घलायो, ढंग से घाल ले। क्या तै घालण लाग रही होगी माँ? एक चौथ ना बीस बर करके घाल लेगी, न्यू काम करया करे के? न्यू ए काम करया करे, तने बेरा कितनी सफाई तै घालण लाग रही हूँ। गपड़ देनी घाल लेगी, नहीं तो चारों मेरे खिंड जाएगा। राम राम तै, राम राम तै गेड़न लाग रही हूँ। हाँ, इस गोबर पे बैठी रही है, और के काम सै घर में? और के तू करे है, हमने करना होगा। राम तै करो, ची तै गाजे तै करो, इतनी ये लगन है, नहीं तो खुद कर लिया कर। मन्ने के कदे काम करया सै? एक बात बता, थम ना आई थी जिद कौन करया करता काम? अरे यो के काम सै? मिनटे का काम सै। इतना ही मिनट का काम है नी, तो खुद कर ले, म्हारे पे कोनी हो इतना तकाजा। ले, तो कर लूंगी। तो कर ले, ले यो छोड़ा मने तो। शाम ताई एक के काम का लागी रह सै दोनों। टाइम पास करना बस इन्हें, और तो किमे काम सै कोनी। आड़ै आऊंगी तो आड़ै आके बैठ जाएंगी, घरां जाएंगी तो उड़ै बैठ के रहेंगी। एक इसने देख लियो, पाछे तो सारा अड़ंगा छोड़ रखा, आगे ने बारी काढ़े है। ये लक्षण सिखा रखे इसके। तो पाछे काढूंगी माँ, क्यों सारी हाण सिर होई रहा करे? सिर भी मैं हो री सूं, सिर भी मैं हो री हूँ। थारे लक्षण देखे सैं, जितना काम थम साबत दिन में करो हो ना, मैं न्यू कती मिनटां में निपटा दूं। फिर म्हारे क्यों सारी हाण सिर होई रहा करे? तू ए कर लिया कर चुटकियां में। अरे इसे काम करण आली है ना, तो ले पकड़ झाड़ू और काढ़ ले आप। नौकर बना के धर दिए। जब सारा दिन म्हारे आला काम करेगी ना, अपने आप बेरा लाग जाएगा, तन्ने क्यूकर काम होया करे। मन्ने के कदे काम करे सै, बतेरा धंधा फूक्या सै। करे। कर दूंगी, मिनटां का काम सै यो। करे तो कोनी, जे करे होवे तो नू बात ना मारे रे। बेरा ही लाग जा कितनी मेहनत तै काम होया करे, चुटकी बजाए तो काम ना होते। डट जा कमेरी, यो ढूंढ न्यू ए ना बसर, यो रकबा इतना न्यू ए ना छाप रख्या। कर ले थाप। हाँ तो कर लूंगी, क्यों जी ना आ रही है। माँ। हाँ। तू झाड़ू क्यां तै काढ़े है, वे कड़े गई? सै तो आड़े, तन्ने बेरा है, आज शर्त ला राखी सै। न्यू बोली, हम देखांगे तू कितना काम करे है। सांझ ताई हमने सारा काम निपटा के बता दे। फिर मैं के कम सूं? सांझ होण दे, और सांझ किसकी? ईब कर दूं हूँ काम। आ गई ना तू बुढ़ाका में। बुढ़ाका में क्या किया हूँ थी? ए, तेरे पे काम करवावे, नू कह कह के ना, तेरे चैलेंज दे दे के ना। बेटी, तेरी माँ काम की मर्द सै, वे के सोचे हैं, अक मैं बूढ़ी होगी, उन जितनी जान तो मेरे में भी बाकी सै। जो साबत दिन में काम करे ना, 1 घंटा में निपटा दूं, और आज उन्हें मैं दिखा दूंगी। काम तो काम के हिसाब से बनेगा, साबत दिन रोए जहाँ काम कर दी। ठीक सै माँ, कर ले। तू बता, के करण आई थी उरे? ना, मैं किमे ना करण आई, तू मन्ने घरां ना दिखी, मैं सोची उरे पड़ी पाओगी, जद आ गई मैं तो। पड़ी पाऊंगी? के बात, तू भी किमे और ढाल बोलण लागी? और ढाल कोन बोलदी, वा उनकी जुबान देख देख के ना, मेरी जुबान पे उन आले शब्द आ गए। ना बेटी, उसे लखण ना लिए। अच्छा, छाया में बैठ जाएंगे। ना, मैं जाऊँ। ठीक सै तो जा, आऊँ मैं तावली ए। अच्छा। हाँ, पहला वे डॉक्यूमेंट तैयार करवा ले जो मन्ने तेरे कन्ने भेज राखे हैं, और जद वे तैयार हो जां ना, उसे टाइम मन्ने बता दिए। जै आज तैयार हो जां ना, तो आज की आज बता दिए। और एक दो दिन में ना कॉलेज का बहाना लेके आ जाऊंगी, और उड़े की उड़े ब्याह कर लेंगे आपां। हाँ, और नू ना सोचिए तू, मैं याड़े मिलण मुलण आऊंगी, ये काम ना हो मेरे पे, ये चोचले है ना मन्ने ना आंदे, जो सीधा ब्याह करेगा ना तो ही आऊंगी। हाँ, ठीक सै बता दिए, नू ना आण दे घर के स्पेशल। हाँ, उस टाइम आ सकूँ मैं परसों। ठीक सै। छोड़ दे इन भांड्यां ने, यो काम मेरा सै। कह दे माँ, म्हारी रोटी खाड़ी है, म्हारे जूठे किस तरियां धुआवांगे तेरे पे? तो आज की थम मालिक सो अर मैं थारी नौकर, तो यो काम भी मेरा सै। छोड़, खड़ी हो। अच्छा, या बात है के? ये तो ले धो ले, मैं तो उठ जाऊँ। माँ, मैं न्यू कहूँ थी, चा पाणी भी पी लिए, कदे लगातार काम का लागी रहवे, काम ना काम का डब करिए। ए मन्ने मत सिखावे काम किस तरह करना है, काम करती करती बूढ़ी होगी। ठीक सै भी माँ, मेरा तो काम था पूछण का, बाकी तेरी मर्जी है, खींच के ले ले काम ने। के लेना सी, हड़का जोड़ राखी थी तो, मन्ने बताओ काम किस तरह करना है। माँ, हाँ। मेरा यो एक सूट तो रह गया था, ले इन्ने और धो दे। और क्यों ये मैले कपड़े छोड़ती हांडे है तू? मशीन लागे ना, जब सारे कमरे में देख के आणे पड़े, कौन से कपड़े मैले और कौन से धुए ओड़े हैं। तो बेटी, ल्या दे सारे, धो दूंगी। मैं क्यों ल्या दूं? जिम्मेवारी तो इब तेरे सर। तो माँ, अपना काम आपे कर लिया कर, म्हारे बस की कोन्या। और देख, वो मेरे बाबू वाला बेड है ना, सवेरे देख्या मन्ने तो, उस पर कल बिल्ली लैटरिन करगी, वे चादर भी धोणी पड़ेंगी सारी। या बिल्ली भी बीज मरनी मेरी ए दुश्मन हो रही है। एक बात बता बेटी, यो सारा काम आज ही होगा के? माँ, दिन लिकड़े ना, नुए काम भी बढ़ता जा है। इब नू बता, मशीन लगाई है तो गाबा तो सारा धोणा ही पड़ेगा। इब छोड़े तो के फायदा, अगली बार धोगी फेर धोणे पड़ेंगे तो। कोई ना माँ, धो ले तू। ठीक है। इन लत्यां तो छोड़ दे, चालू कर, पाणी घाल दे। इतनी तो आग पड़े सै, गरम पाणी में नहाओगा? आज तो पहला तो कदे ना नहाया गरम में। अरे पागल, बुखार सी की शिकायत हो रही सै, हाड सिकेंगे गरम पाणी ते, तू तावली गरम कर दे। साइड दे, इसी क्यूकर कर दूं, मैं तो गोसे कोनी ल्याई आज गेर में तै। अरे मेरी सुसरी रांड, इब ताई गोसे को ल्याई सै तू, न्यू कर भाज के ल्या अर गरम पाणी करे। लत्ते धो लूं मैं, पाछे ले आऊंगी। लत्तां का लागण दे आग, अर भाजदी दिख तावली सी, यो काम तो करण का पहली सै, यो पाछे हो जाएगा। देखिए कितनी गर्मी हो रही है, अभी मैं लत्ते धो दूं और फिर बिजली भी चली जाएगी, फिर यो काम रह जाएगा, मुश्किल हो जाएगी मन्ने तो। अरे तू बिजली कै गोली मारे ना, दो बाल्टी पाणी के गर्म कर बढ़िया से, आच्छी कड़ तू मसलिए, देख फिर नहा के आराम हो जाएगा, फिर बढ़िया सा खाणा खावांगे। कड़ मसलनी भी बाकी रहगी। नू बता दे माणस, तेरी मेरी दुश्मनाई सै के? दुश्मनाई क्यां की सै? यो तो हक सै मेरा। काल ताईं बहू करे करदी यो काम, तो उन्नै न्यू कहंदा ना, चार बाल्टी पाणी की चाहिए, तो चार धरी पाए करदी बाथरूम में। आज यो काम तै संभाल राख्या सै, तो तेरा तो हक बणे सै, कड़ तू भी मसल सकै सै तू। ठीक सै, जाऊं सूं फिर, गोसे ल्याके फिर आरा लगाऊंगी। हाँ, लगन तै काम कर, भुंडा मुंह ना करे। अब मन्नै बेरा है, जाके उड़ै बैठ जाएगी, तावळ करके काम करवाणा पड़ेगा। गेली गेली जाऊं सूं, मैं उरै के करूंगा। माँ, क्या हो गया? ठीक तो है? ठीक सूं, बस चक्कर आवा था थोड़ा। फिर चक्कर आवा था तन्नै जरूरी है के? जब तो सारा टेंडर तन्नै ओट्या, बोल्या सारा घर का काम मैं आपे करूंगी, किसे नै कही थी? के बात हो गई? चक्कर आ गया देखिए। ओहो माँ, बस बाज ली चुटकी। ए बेटी, मेरी चुटकी तो बाज ली, बस और काम कोनी बणा मेरे पे। हाय माँ, तावळी थक गई। खड़ी हो ले माँ। आज की तो सांझ ए कोनी पूरी होई, रोटी टुक्का सारा ए बाकी है बेरो। सारा ए काम पड़्या माँ। देख, मैं उड़ै बाट देखूं था, म्हारी रांड गोसे लेके आवै सै, या आड़ै बैठी अल्लाह दोष करण लाग रही सै। बाबू बैठी कोनी, माँ नै चक्कर आ गया। बुढ़ापा आ गया बाबू, जवानी में तो काम हो जा रहे थे चुटकियां गेली, वा चुटकियां ना बाजती। के बात है, चक्कर आ गया? और के तो। फिर ये तो तावळे तुम भी तारे बाज लिए भाई। न्यू का फिर काम तो न्यू, न्यू। बाबू बस करो, सारे गेल पड़ोगे के? माँ, हम तेरे पै काम कोनी करवाणा चाहवैं थे। तू ये सारी हाण टोंट मारया करदी नी, जद कह दिया भी कर ले सारा काम। इब तन्नै बेरा पट गया, 2 ए घंटे होए तन्नै, सिर्फ 2 घंटे। अरे माँ के गेल ना पड़ते, तन्नै नी बेरा माँ म्हारै क्यूकर। हाँ। नाश करवा दिया तुमने तो। क्यों गई? क्यां का नाश हो गया? छोरी नै माला घाल ली अपनी मर्जी तै, ब्याह करवा लिया कोर्ट में। हाँ? होणा ए था यो काम तो, भतेरी समझाया करदे कि घर के काम में लगा द्यो, एक नी मानी माँ तन्नै, जमा सिर पर चढ़ा राखी थी। यो नाश तैं करया सै रांड, तन्नै कही थी टेम सर छोरी नै ब्याह द्यां ना, मेरा भाई देखेगा, मैं देखूंगी, देख लिया। मन्नै या उम्मीद कोन्या थी छोरी तै, अक यो दिन भी दिखाओगी के हमनै। तन्नै उम्मीद ना होगी माँ, पर हमनै तो पूरी उम्मीद थी अक यो काम वा जरूर करेगी। 2-2 लाख के तो उसतै फोन दवा दिए, घर का काम कदे करण ना दिया, भाजण आगी तो और के करेगी वा? अरे इन बातां में क्यूं टेम पास करो सो? मन्नै न्यू बता, वो छोरड़ा कुणसा गाम का सै अर कड़ै का सै, के सांग सै, चाल चालांगे, उल्टी ल्यावांगे छोरी नै। अब उल्टी आल्टी ना होवै, अगली नै पूरे बयान लिखवा रखे कि मैं किसे नै नी जाणदी अर ना मैं किसे तै मिलणा चाहंदी। उड़ै उनकी प्रोटेक्शन मिल रही है, उड़ै जाके किमे तीन पांच करांगे ना, तो आपां जेल में गेर दिए जावांगे। जेल में? और के माँ? ना, मैं चालूंगी, न्यू क्यूकर नाट जाएगी वा। और पहले ए मन्नै तो बहुत गलती कर राखी सै, बहुआं नै कदे बहू ना समझी, सारी हाण ताने मारी जांदी, टिकण ना दिया करदी। और छोरी नै सारी हाण सिर पै बैठाई राखदी, किमे काम का हाथ ना लगाण देंदी, इतनी खूल दे राखी थी। देख ले। सही कहो सविता, यो काम तो होणा ए था। कर की भूंडा मुंह और ऊंटड़ी बरगा मुंह करे। अरे मन्नै तो कड़ै ए मुंह दिखाण जोगा कोनी छोड्या। सात पीढ़ी का कलंक लगवा दिया था मी, क्यूकर मुंह दिखावांगे? बाबू, इब बोलण तै के हल लिकड़ै? चितौड़ै जाओ। ओड़ै जाण का के फायदा है? जो नाश होणा था वो तो हो लिया। चाचा रघुवीर था उड़ै कोर्ट में, न्यू बोल्या भाई मैं तो ज्यांत कोनी बोल्या। अक भाई बड़ बोलूंगा ना, परले बगड़ का हूँ हो गया। छोरी तो मन्नै जाणती कोनी पाऊं, लेकिन छोरी नै मैं तो जाणू हूँ। ओड़ै मेरा मजाक बणावै, थारे गाम की छोरी है, समझा दे भाई, समझा दे। अर कोई न्यू भी कहणिया था, अक तू गाम का काका ताऊ, इसका कन्यादान कर दे। न्यू बोल्या भाई जान मरण में आ गई जी, मैं तो काम जा रहा था, उल्टा आ गया। ते और के करता तो वो? आपकी इज्जत सब बचावैं सैं। उसनै बेरा था, उरै बोल यार तेरी बेइज्जती होई। बाबू, उन बेकाम का कलंक मोल ले था। माँ, जो तन्नै ये खड्डे खोदे हैं नी, ये तो भरने पड़ेंगे। हम उसनै कह्या करदी नी, उसके भला खातर कह दी, पर तन्नै बुरी लाग्या करदी। बेटी, मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी, न्यू सोच्या करदी, बस बहुआं नै तो काम कै लगाई राखूं अर बेटी नै हाथां पै। अर बेटी, आज मन्नै काम करया है तो बेरा पाट्या है थम कितना काम करो। अर रही बात उस टींगरी की, आज पाछै इस घर में उसका नाम मत लियो। मेरी तो थम बेटी हो, जिस तरह मन्नै राखोगी उस तरह रह लूंगी। बस मन्नै मेरा घर बांध के राखणा है। माँ, हम भी न्यू चाहां तू राम तै रह, दोनों टेम अच्छी रोटी खा, दुश्मन कोनी लागदी तू। बस लड़ाई ना करया कर, बोल ना बोल्या कर। ना बेटी, इब पाछे किमे कोनी कहूँ।